अंगना धर तो बाहरी, अंगना द्वार बाहरे लागही नी। बाहरथो त भजन करत करत बाहरे करो। श्री राम जय राम, खरार खरार बाहर। वो कचरा छूटे रहे त वो बाहरी में चटक जाए। उहल धारदारे पोतनी, चूल्हा चुकी लिपबे त चाह बनाबे, धुन रखिया म जमा देबे। लिपे लागही ना, अउ लिपथो त भजन करत करत लिपे करो। सीताराम बोल रे कबे तो खूंट ह सो जाए, अउ ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाए। त कई झन ददरिया गायन भजन, काबर? बोजे रथे मंजन। ये दुख के बात। राम राम के जान मंजन बोजे। चाहा बन गे वो? वो बोजे हे ते कहाँ जाए? हाँ, वो गोठियाही ते धार बोहा जाही ददा। ये नशा से मुक्ति पाव रे भाई, बड़ा गड़बड़ हे। तुमन लक्ष्मी हो, अउ तुम्हरे हाथ से, है नी, सब ला भोजन प्राप्त करना हे। तोरे पोरसे हमन ला पुरही। कइसे? अपन अपन घर के सब लक्ष्मी हो। अब मंजन बोजे हे ते लक्ष्मी हे? एको ठन फोटो में देखे हस का? देवी मन ला अइसे मंजन बोजे हे कथे। अउ जान सुन के मुंह कान ला बिगाड़ डारथे गा। गप गप ले मंजन बोजे हे, चाहा बन गे वो? अइसे हो गे, वो काला गोठियाही, अउ गोठियाही ते धार बोहा जाही ददा। बोजे बोजे उठ के थूके ल नी जाए, त कइसे? वो लिपत हे तिकर थूक दिही अउ सरेर देथे, जा। अउ वो जूठा पोतनी म अंगना, दुवार, चूल्हा, चुकी, देवता घर, वो देवता पल्ला भाग जाही ददा। कइसे? पचपच ले थूक के लिपबे ते में देवता रही? गाय के गोबर में अंगना द्वार पवित्र होथे।